मेरे राम को बुलाओ, हनुमान, मेरे राम को बुलाओ। फुसफुस बाबा। तो स्वागत है सभी भाइयों का एक बार फिर से इस चैनल पे बने रहने के लिए। और आज हम जा रहे हैं भाई अपने सर के स्टूडियो पे, जहाँ से मतलब हमने सारे कुछ चीज़ सीखी है फोटोग्राफी के बारे में। फिलहाल हम आ गए हैं पेट्रोल पंप पे तेल गलवाने। ये देख लो भाई, पेट्रोल पंप। फिलहाल मैं पहुंच गया हूँ स्टूडियो के बाहर, पार्किंग लगा दी है और अब चलते हैं भाई भीतर स्टूडियो में और फिर दिखाते हैं आपको स्टूडियो में क्या माहौल है। या तो भाई फिलहाल क्लास चल रही होगी या फिर आज होगा कोई शूट, और शूट चल रहा होगा तो शूट दिखाओगे भाइयां ने, और अगर भाई क्लास चल रही होगी तो क्लास दिखाओगे। बाकी गुरुजी के बारे में बता दें थोड़ा, हमारे आदरणीय एसपीएस कालरा जी हैं, फुली प्रोफेशनल। अगर किसी ने फोटोग्राफी सीखनी हो तो यहाँ नोएडा में है सर का स्टूडियो, सेक्टर 8 में। कद्दे भी आ सके है, फ्री ऑफ कॉस्ट है, कोई चार्जेस नहीं है भाई। सर कद्दे रुपया नहीं लेते सिखाने का। हर संडे क्लास होया है, बाकी अपडेट आती रहे हैं। एक बार आप आओगे तो आपने सब पता लग जाएगा। तो भाई जिस किसी ने भी सीखनी हो, आ जियो, मिल लेना सर से। अगले संडे की तैयारी चल रही है। अगले संडे एक शूट है और वर्कशॉप है। अशोक वाटिका तैयार कर दे भाई, अशोक वाटिका। काम करो निकम्मे, ओ निकम्मे, काम कर, पीछे काम कर साले, ठीक है। हाँ गुरु जी, क्या बता रहे थे? मेरे राम को बुलाओ, हनुमान, मेरे राम को बुलाओ। ओ, आ गया, हनुमान जी आ गया। ना, ना, ना। हनुमान जी आ गए। ए गुरु जी, मूछ वाली सीता। हाँ, बोलो, बोलो, बोलो। सारे काम कर रहे हैं, एक ये कामचोर। क्या घंटे का लौट रहा है? 6 घंटे। 6 घंटे। ये आ गई, माल आ गया। माल कहाँ है? भंडारे का सामान आ गया, जल्दी आ जाओ। अरे बंटी, आ जा। लंगड़े। जय हो। आइए। कृपा बाबा, हवा वाले बाबा। कृपा बनी रहे है। फुसफुस बाबा। फुसफुस बाबा। और ये है भैया गोदाम, यहाँ रखी है लाइटें, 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 और ये भी लाइट, लाइट, पूरा फुल पैक गोदाम। ये हो गया बड़ा। हो गया, हो गया, सेट हो गया। सेट हो गया जी, सेट। यहाँ चलेगी फिल्म। हाँ, कौन सी? पैकिंग और दे। बड़ा करके ना किनारे क्रॉप कर दे, आपे सीधा हो गया। इसको उठा, इसको। हाँ, एक्चुअली। Full screen. हाँ, ये ठीक है। थोड़ा आगे बढ़ा, वो अमरीश पुरी आएगा। मैं तो दिखा दूंगा, ये रहा, ये भाग रहा। पीछे से तो दिख रहा है। तो भाई माफ़ी चाहूँगा कि आज ना तो कोई शूट हो पाया और ना कोई क्लास थी, क्योंकि आज वहाँ पे अगले शूट की तैयारी चल रही थी। तो सारा उसकी प्रिपरेशन वगैरह जो जो करनी थी शूट की तैयारी, तो वो चल रही थी। और यहाँ से निकल लिए हैं स्टूडियो से, अब चलते हैं अपने घर। और आज का व्लॉग यहीं ख़त्म करते हैं। आपसे फिर मिलते हैं बहुत जल्द। Okay, bye.